जिसाय अध्याय 41। हे द्वीपगण, आंभ साक्षातरे नीरव हुओ ओ लोक माने नुआ नुआ बल प्राप्त हेउंतु। सेमाने निकट को आसंतु, तेबे कथा कहंतु। आम्भे माने एकत्र होई विचार करू। से धर्मरे जाहाकू आपणा चरण निकट को डाकंती, एपरी एक जनकू पूर्व दिगरू किए उत्पन्न करियछंती। से नाना देशस्थ लोकंकु ताहा सम्मुखरे समर्पी दियंती ओ राजगणंक उपरे ताहाकू कर्तृत्व करांती। से ताहार खड्ग सम्मुखरे सेमानंकु धूलितुल्य ओ ताहार धनुकर अग्ରରେ चालित कुटा परी समर्पी दियंती। से सेमानंकर पछे गोड़ाए। जेउ पथरे से पदार्पण करी नाही, सेही पथरे हें से निरापदरे अग्रसर हुए। आद्यरू पुरुषकु पुरुष आह्वान करी किए ए कार्य साधन करियछंती। आम्भे सदाप्रभु आदि पुणी शेषकालीन लोकमानंकर संगरे हें आम्भे सेही अटू। द्वीपगण देखि भीत हेले, पृथ्वीर प्रांत सकल कंपित हेले। सेमाने निकटवर्ती होई आसिले। सेमाने प्रत्येके आपणा प्रतिवासीर साहाय्य कले ओ साहसिक हो बोली प्रत्येके आपणा भाई की कहिले। एही रूपे सूत्रधर स्वर्णकार को साहस देला ओ हातुड़ी समान करिबा लोक जोड़ कर्म उत्तम होइछि बोली कही नेहाई रे पिटिबा लोक को आश्वास देला। पुणी प्रतिमाटी जेपरी टळटळ न हुए, एथिपाई से कंटारे ताहा दृढ़ कला। मात्र हे आम्भर दास इस्राएल, आम्भर मनोनीत जाकुब, आम्भर बंधु अब्राहमर वंश, आम्भे तुम्भकू धरी पृथ्वीर प्रांत को आनियछु ओ पृथ्वीर सीमारू तुम्भकू आह्वान करी कहियछु, तुम्भे आम्भर दास। आम्भे तुम्भकू मनोनीत करियछु ओ दूर करिनाहु। तुम्भे भय कर नाही, कारण आम्भे तुम्भ संगरे अछु। निराश हुओ नाही, कारण आम्भे तुम्भर परमेश्वर। आम्भे तुम्भकू सबल करिबा। हाँ, आम्भे तुम्भर साहाय्य करिबा। हाँ, आम्भे आपणा धर्म स्वरूप दक्षिण हस्तरे तुम्भकू धरी रखिबा। देख, जो माने तुम्भ प्रति कुपित अछंती, से समस्ते लज्जित ओ घाबरा हेबे। जो माने तुम्भ संगे विरोध करंती, से माने अवस्तु तुल्य होई विनष्ट हेबे। जो माने तुम्भ संगे विरोध करंती, तुम्भे सेमानंकु अन्वेषण करिवो, मात्र सेमानंकर उद्देश्य पाइब नाही। जो माने तुम्भ संगे युद्ध करंती, सेमाने अवस्तु तुल्य ओ अकिंचन हेबे। कारण आम्भे सदाप्रभु तुम्भर परमेश्वर। तुम्भ दक्षिण हस्त धरी तुम्भकू कहिबा, भय कर नाही, आम्भे तुम्भर साहाय्य करिबा। हे कीट स्वरूप जाकुब ओ हे इस्राएलिय नरगण, भय कर नाही। सदाप्रभु कहंती, आम्भे तुम्भर साहाय्य करिबा ओ इस्राएल धर्म स्वरूप तुम्भर मुक्तिदाता अटंती। देख, आम्भे तुमको तीक्ष्ण छुरिका विशिष्ट एक नूतन शस्यमर्दन जंत्र स्वरूप करिबा। तुम्भे पर्वतगण को मर्दन करी चूर्ण करिब ओ उपपर्वतगण को भूसीतुल्य करिब। तुम्भे सेमानंकु कुलारे उड़ाइले वायु सेमानंकु उड़ाई नहीं जीव ओ घूर्णी वायु सेमानंकु छिन्न भिन्न करी पकाइब। पुणी तुम्भे सदाप्रभुंक ठारे उल्लास करिब ओ इस्राएल धर्मस्वरूपंक ठारे दर्प करिब। दरिद्र ओ दिनहीन माने जल अन्वेषण करंती, मात्र जल नाही। तहिरे सेमानंक जिह्वा तृषारे शुष्क हुए। आम्भे सदाप्रभु
ସେମାନଙ୍କୁ ଉତ୍ତର ଦେବା। ଆମ୍ଭେ ଇସ୍ରାଏଲର ପରମେଶ୍ୱର ସେମାନଙ୍କୁ ତ୍ୟାଗ କରିବା ନାହିଁ। ଆମ୍ଭେ ବୃକ୍ଷଶୂନ୍ୟ ଉଚ୍ଚ ସ୍ଥଳୀରେ ନଦ ନଦୀ କରିବା ଓ ସମସ୍ଥଳୀ ମଧ୍ୟରେ ନିର୍ଝରମାନ ଫିଟାଇବା। ଆମ୍ଭେ ପ୍ରାନ୍ତରକୁ ଜଳାଶୟ ଓ ଶୁଷ୍କ ଭୂମିକି ଜଳ ନିର୍ଭର କରିବା। ଆମ୍ଭେ ପ୍ରାନ୍ତରରେ ଏରସ୍, ବାବଲ ଓ ମେହେନ୍ଦୀ ଓ ତୈଳବୃକ୍ଷ ରୋପଣ କରିବା। ଆମ୍ଭେ ମରୁଭୂମିରେ ଦେବଦାରୁ, ତିଧର ଓ ତାସୁର ବୃକ୍ଷ ଏକତ୍ର ଲଗାଇବା। ତହିଁରେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ହସ୍ତ ଏହି କାର୍ଯ୍ୟ କରିଅଛି ଓ ଇସ୍ରାଏଲର ଧର୍ମସ୍ୱରୂପ ଏହା ସୃଷ୍ଟି କରିଅଛନ୍ତି ବୋଲି ଲୋକମାନେ ଏକତ୍ର ଦେଖିବେ ଓ ବିବେଚନା କରି ବୁଝିବେ। ସଦାପ୍ରଭୁ କହନ୍ତି, ତୁମେମାନେ ଆପଣାମାନଙ୍କ ବିବାଦ ଉପସ୍ଥିତ କର। ଯାକୁବର ରାଜା କହନ୍ତି, ତୁମେମାନେ ଆପଣମାନଙ୍କର ଦୃଢ଼ ପ୍ରମାଣ ସବୁ ବାହାର କର। ସେମାନେ ତାହା ସବୁ ବାହାର କରି ଯାହା ଯାହା ଘଟିବ ତାହା ଆମ୍ଭମାନଙ୍କ ନିକଟରେ ପ୍ରକାଶ କରନ୍ତୁ। ଆଦ୍ୟର ବିଷୟମାନ କଣ ତାହା ତୁମେମାନେ ପ୍ରକାଶ କର। ତାହା କଲେ ଆମ୍ଭେମାନେ ବିବେଚନା କରି ତହିଁର ଶେଷ ଫଳ ଜାଣିପାରିବା। ନୋହିଲେ ଆଗାମୀ ଘଟଣା ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ ଦେଖାଅ। ଏଥି ଉତ୍ତାରେ ଯାହା ଯାହା ଘଟିବ ତାହା ପ୍ରକାଶ କର। ତହିଁରେ ତୁମେମାନେ ଯେ ଈଶ୍ୱରଗଣ, ଏହା ଆମ୍ଭେମାନେ ଜାଣିବା। ହଁ, ମଙ୍ଗଳ କର ଅବା ଅମଙ୍ଗଳ କର, ତହିଁରେ ଆମ୍ଭେମାନେ ନିରାଶ ହୋଇ ଏକତ୍ର ତାହା ଦେଖିବା। ଦେଖ, ତୁମେମାନେ ଅକିଞ୍ଚିତ ଓ ତୁମମାନଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ କିଛି ହିଁ ନୁହେଁ। ଯେଉଁ ଲୋକ ତୁମମାନଙ୍କୁ ମନୋନୀତ କରେ ସେ ଘୃଣାସ୍ପଦ। ଆମ୍ଭେ ଉତ୍ତର ଦିଗରୁ ଏକ ଜଣକୁ ଉତ୍ପନ୍ନ କରିଅଛୁ ଓ ସେ ଉପସ୍ଥିତ। ସେ ସୂର୍ଯ୍ୟୋଦୟ ଦିଗରୁ ଆମ୍ଭ ନାମ ଆହ୍ୱାନ କରେ। ସେ ଗାନ୍ଥନୀର ମସଲା ଓ କୁମ୍ଭକାରର ମର୍ଦ୍ଦିତ ମୃତ୍ତିକା ପରି ଦେଶାଧ୍ୟକ୍ଷମାନଙ୍କୁ ଦଳିତ କରିବ। ଆମ୍ଭେମାନେ ଯେପରି ଜାଣିପାରିବା, ଏଥିପାଇଁ ଆଦ୍ୟରୁ କିଏ ଏହା ପ୍ରକାଶ କରିଅଛି? ପୁଣି ସେ ଧାର୍ମିକ ବୋଲି ଯେପରି ଆମ୍ଭେମାନେ କହିପାରିବା, ଏଥିପାଇଁ ପୂର୍ବରୁ କିଏ ଏହା ପ୍ରକାଶ କରିଅଛି? ହଁ, ପ୍ରକାଶକାରୀ କେହି ନାହିଁ। ହଁ, ଦେଖାଇବା ଲୋକ କେହି ନାହିଁ। ହଁ, ତୁମମାନଙ୍କ କଥା ଶୁଣିବା ଲୋକ କେହି ନାହିଁ। ଆମ୍ଭେ ପ୍ରଥମେ ସିଓନକୁ କହିବା, ଦେଖ, ସେମାନଙ୍କୁ ଦେଖ। ପୁଣି ଆମ୍ଭେ ଜେରୁସାଲେମକୁ ସୁସମାଚାର ଆଣିବାର ଏକ ଲୋକ ଦେବା। ଆମ୍ଭେ ଅନାଇଲା ବେଳେ କେହି ନାହିଁ। ଆମ୍ଭେ ପଚାରିଲା ବେଳେ ଯେ ପଦେ ଉତ୍ତର ଦେଇପାରେ, ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଏପରି ମନ୍ତ୍ରଣାଦାତା ସୁଦ୍ଧା କେହି ନାହିଁ। ଦେଖ, ସେ ସମସ୍ତେ ସେମାନଙ୍କର କର୍ମ ସବୁ ଅସାର ଓ ଅବସ୍ତୁ ମାତ୍ର। ସେମାନଙ୍କର ଛାଞ୍ଚରେ ଢଳା ପ୍ରତିମାଗଣ ବାୟୁ ଓ ଶୂନ୍ୟ ମାତ୍ର।